बाप रे बाप बहुते भीड़ रहा। कहाँ रे कहाँ बैंक में घर नहीं है, बाबूजी पासबुक दे रहा है, पैसो उठैले बानी। केतना रे केतना? 5000। बड़ा होशियार बाड़ी के। हाँ बैंक मैनेजर हमरा के चीन ले बा हमरा हाव भाव छाव से। अरे रुको सन रुक एगो एकरा से काम बावत है तो ठीक बा। पैसा उठैले बा, चले के मांग के ओकरा से जुआ खेल चलेंगे। ठीक बा चल। क्या बात कर रहा सर अकेला में जाके? अरे हई क्या करता रहा? चल ना बैठ के देखल जाए। ना रे बाबूजी हमरा के मार के मुआ दी है। अरे चल ना ते काहे के टेंशन लेते रे, हम भाई ना पूरा काम दुगुना जीत के दे। चल तब ते को आता तो चलता नहीं, बाबूजी के तेही समझाई है। हमरो के भाई बाटलो और वही बनू सब बताओ चार तरह के हम। अरे नानो हर बेरे टेंशन काहे लेते रे। ठीक बा बटवा ले आई पहले 100 गो से खेल। आवरी देना रे 100 गो से खेल ना दे जीत के दुगुना जीत। ठीक बा ले। हमरो के बाटो सो जान खेले पैसा लिया रे बैठे पैसा ले चल खेल। हार गनी हम और पैसा दे। का रे कब जीत डबल जीत के तो हारते जाता खाली आवड़ी डबल जीत के दी। ठीक बा ले आई सब ले दे चल और हम लोग बाबूजी मार के खार दी हैं ना जीत के देला तो हम पैसा सारे तोरा दोनों जन से ले मगर हरबा लोगिन तो चल भाग ले। दे तो पैसा और दे तो जोड़ला तो दे देनी अब कहाँ से दी? अरे दे देना दे दे ले आई धर लास्टे बाबे अब एको को रुपया नहीं थे पैसा सब तोरे से ले। अरे हम दे दे घरे चल के दे देम तोरा के। ठीक बा हार गई घरे यार बाबू मार के हमारे घर फाड़ दिए ना होता ना दोनों का भी बताओ नहीं हम और पैसा के दी रे? अरे हम दे चल ना घरे देता नहीं। घरे कहाँ रहते रे? हमरा अभी चाहिए अभी हमरा कभी दे पानी के दोनों गोरा मिला के दसन। अच्छा रुक व्यवस्था करा तानी सन जल्दी व्यवस्था कर एकदम पानी के जल्दी। बाबूजी हमरा के मार के मुआ दिए। अरे चुप ना रे चुप। हम को दम के तो नहीं के दोनों पोला के हार गेलो हमर पैसा तोनी के दोनों पोला के हार गेलो पैसा। भाई हमारे पास नहीं चाहिए और हम भेज से चोहर के भेज से दूध के जान अपन दे दे हम भेज एक नो आई बाला आई बा सुन हमरा लगे एगो उपाय बा। क्या उपाय है बताओ? सुना सही नहीं आवत वाह का उपाय बा? उपाय का बा? ऐसा उपाय बा बूढ़वा मार के मुआ दी हमरा के। काहे लेते रे हमनी के बानी सनु ते आगे आगे चलिए हमनी के पीछे से चलेम तो। ठीक बा चलो सन। अरे बाप रे बाप खुद बाबूजी दुआर बाहर आता रहे। और क्या करी चल जाई का? अपना बाबूजी के गोरवा जाके खींच दे। देख ना हई गोर खींचे कहता एगो तो पैसो हार गइल बारे आ वो में गोर खींचे कहता सरऊ लोगिन बाबूजी मार मार के मुआ दिए हमरा के एकदम बुझाइल नु। अरे उ मजाक करतल जो ना उ तो अपने के भूल करवन बाते बात में भुला जाइए। रुक ना अभी अलबत ही लइके बारे जो ना रे जो। अरे बाबूजी इस तरह लागो तो कोई जान लेके रहियो सब। बाबूजी का ह सुबह सुबह का कर ले रे? का कर ले? वही ना अंकितवा साथे गांव में घूमत रहनी हई। गांव में का घूमत ले हरे?
वही ना गांव में नू ओकिए के काजरा खातिर झगड़ा करत रहनी हई। कौची काजरा हाँ सार तू नहीं काम करत करते जी हालत खराब बा आ तू अखिया के काजरा के झगड़ा के फेर पड़ल बड़। ए उ तो पिटात हवे। चल कोनो उपाय कइल जाओ ओकरा के बचावे खातिर। चल झगड़ा करते रहो झगड़ा मार के सारे जिंदगी खराब कर दे। तो उहे नु ले गइलो काका काहे मारत रही तो बहुत बड़ा सिंगर हटे। सिंगर ना चुप ना ते सचाहू के सिंगर हई गाव ना। ठीक बा बाकी लाला लाला करे ना आवे ना। बाप रे आ लाला लाला करे तहार मौसा ही हम गाव ना गाव काहे डेरा तरे। ठीक बा गावत तानी तो मुहवा होने घुमावा ना। ठीक बा ला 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 ई प्यार काहे परसो के कोइल न रहे आ भुला गइलू जइसे कब भइल न रहे। वाह हो रे ते तो बहुते बढ़िया गावत रे। यही से कहता नहीं के विदेश भेज दो। हाँ पनी जा विदेश आ विदेश में भोजपुरी गाना कौन सुनेला रे। विदेश ना भेज तो दिल्ली भेज दो। दिल्ली आ दिल्ली जाए में कितना रुपया लगल रे। अरे ये 10-15 हजार 10-15 हजार रे तोरा के तो पैसा उठा के भेले नहीं हाँ। हाँ हे दे लो पासबुक आ पैसा बा कहस ना कहस। हाँ हमनी के का कहिस। चल लाइन मार चल। हे रुको तो कहवा लाइन मारे हई है पैसा जुआ में हार गइलो हो तो जुआ में रुको हमरा का मार करो ये कौन से पूछो ना। का रे सार तहनी के दोनों हेकरा के बिगाड़ देले बार सन। ई सारा परेशान कर देले बा हमरा के। सार के छुन ले सार भाई निकल घर से निकल। उठाओ का देखले बारे। चलो सा रुक अब कहा रे चार्जर दो। ई सारा दलिदर कुछ ना छोड़ी ऐसा आदमी के संग भेजत नहीं हमरा के बर्बाद कर देला। ले कर जो घर चल रुक 1 मिनट आवत तनी। रुक एगो बात कहे चाहत तनी। का ह तारा ओकरा संगे ना करे के चाहत ल। हां ठीक है कहत है सर ओकरा संग की करे पड़ेल बरो। भाग गुरुआ पगला गइल बा।